अरे हाँ तो का हाल बा भाई लोग। सारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हमारे भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार अरे हाँ अपन सुपरस्टार खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट मस्त जबरदस्त खतरनाक महा खतरनाक गाना रिलीज होकर जा रहा बा। जवना गाना का टाइटल बा मरद अभी बाचा बा 2। अरे हाँ मरद अभी बाचा बा 2 गाना कब तक लगता कब ना चल पाता कौ तरीके रिलीज कर लेता गाना कैसा होकर बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलने के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दें कि हाँ आज से 6 बरस पहले अरे हम 6 साल पहले एसी फिल्म्स के यूट्यूब चैनल पर खेसारी लाल यादव गाना रिलीज बारे मरद अभी बाचा बा 1 है ना। मरद अभी बाचा बा गाना के रिलीज करल गया है और पूरी तरह से भोजपुरी इंडस्ट्री में तालका मचा दिले रहे। बाकी अभी के पीरियड में वो गाने पे व्यूज के बात करल जाए तो हम 284 मिलियन व्यूज पार कर गल बा। अरे भाई एसी फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज भल बा और मरद अभी बाचा बा 284 मिलियन व्यूज क्रॉस कर गल बा, मतलब पा ले बा 284 मिलियन व्यूज। बाकी ये सब देखते हुए खेसारी लाल यादव के और मरद अभी बाचा बा के राइटर पवन पांडे अपना इंस्टाग्राम पे एगो पोस्ट कैले बड़न और पोस्ट में का लिखल बा सबसे पहले आवलन तो लोग के पढ़ के सुना दी। तो पोस्ट में लिखल बा जय माता दी शूटिंग शुरू बा जल्द सुने आ देखे मिली मरद हमार बाचा बा 2 मेट्रो म्यूजिक से। अरे बोले खेसारी लाल यादव के मरद अभी बाचा बा 2 गाना बहुत ही जल्दी तो लोग सुने के और देखे के मिली मेट्रो म्यूजिक के यूट्यूब चैनल पे। बाकी तो लोग बता दी कि हाँ गाना के लिखल बड़न पवन पांडे और गाना में म्यूजिक दिले बड़न आर्या शर्मा। अरे हम भाई गाना गए बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज। अरे बोले दोनों हमने मिल के गाना के गईले बा। बाकी हमन के पीरियड में खेसारी लाल यादव के बैक टू बैक गाना रीमेक करल जाता, जैसे में खेसारी लाल यादव के बहुत ही सारा गाना रीमेक करल गल बा। नींबू खरबूजा बैल 2, जाए करेजा 2, यादव जी के झंडा 2, खेसारी लाल यादव के ऐसा तमाम सारा गाना बजावना के रीमेक करल गल बा। और मरद हमार बाचा बा मरद अभी बाचा बा 2 भी रीमेक होके जा रहा बा और बहुत ही जल्द खेसारी लाल यादव के मेट्रो म्यूजिक से गाना के रिलीज भी करल जाता। खेसारी लाल यादव के ये वाला गाना बतावल जाता कि यह बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही झकास हुई और बहुत ही जबरदस्त हुई। तो लोग गाने के मिस मत कर लें, गाने के सुनिए लगिन। बाकी तो लोग बता दी कि हाँ गाना के कब तक रिलीज कर जाए। तो वही हमारा जहाँ तक उम्मीद बा, जहाँ तक हमारा पता बा कि हाँ ये वाला गाना के बहुत ही जल्द तो लोग के सामने रिलीज कर ले। 4 से 5 दिन के अंदर ये वाला गाना के पोस्टर आ जाए। मरद अभी बाचा बा 2 गाना के पोस्टर आ जाए। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगा, अच्छा लगल हो तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो के